भाईना दर्पण अच्छी बा ना हाँ अच्छे ना क्या देखेला अब बड़ ना बा बड़ अच्छी देखना देखो भाईना पानी ना बा पानी अच्छी हाँ भाईना टिके धर ना धन्यवाद भाईना केतरो नेबे ना नाय कोड पळुछ ए भाईना कथा कोन होले मुडी प्रोग्राम जाउथली सबड सेलून बंद हे जायछि आ से टाइल पळे टिके दर्पण रे कुंडे दी गेले हां मोर ब्यूटी स्पा खोलछि आ मुंडो कुंडे दबो फिर दांडे गिरी पळेबो हां तो सेलून रे सिना मुंडो कुंडे देले मागणा एडी दर्पण